सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जुम्मा के दिन देश भर में करिया पट्टी बांध के नमाज अदा कैलन मुसलमान। पाकिस्तान विरोधी नारा भी लगौलन। बिहार के गांव में बिजली अब 40 पैसा हो गेल सस्ता। गुंजियाल बनल बिहार में मुख्य निर्वाचन पदाधिकारी। लइकन के अब छात्रवृत्ति लेल 75% हाजिरी के कोई जरूरत न होत, माने अंधरा लंगड़ा सबके भेटाए छात्रवृत्ति। पुनौराधना में 67 एकड़ में बनावल जाए माता सीता के मंदिर। मां मुंडेश्वरी महोत्सव आज और कल मनावल जा रहा है। नूह सड़क हादसा में 7 गो सफाई कर्मी के मौत के है खबर। पहलगांव नरसंहार से जुड़ल आतंकी अल्ताफ लाली मारल गेल त 2 गो आतंकी के घर ढा देवल गेल। सीमा पर बढ़ रहा है तनाव, पाकिस्तान गेलक है बौखला। अब कोई पाकिस्तानी नागरिक अपन देश में समय सीमा से बेसी न रहत। गृह मंत्री सभे मुख्यमंत्री के दिलन है आदेश। पोप फ्रांसिस के अंतिम विदाई आज देवल जाए। भारत के तरफ से भारत के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अंतिम विदाई में लेतन भाग। कार धमाका में रूसी सैन्य अधिकारी के हो गए मौत। पहलगांव में मृतक सभे के संतावना देवे लेल बोध गया महाबोधि मंदिर में कैल गेल प्रार्थना। बोध गया के कुरमावा में 18 बीघा में लगल गेहूं के फसल जर के हो गेल खाक। शेरघाटी जेहल में कैल गेल प्रशासन के तरफ से छापेमारी। गया जी के पारा कल 43 डिग्री के पार पहुंच गलक। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में गुजरात अभियो सबला ऊपरे, तब धोनी के टीम चेन्नई सबला नीचे। सनराइजर हैदराबाद कल धोनी के टीम चेन्नई के हरा दिलक। पाकिस्तान के भाला फेंक खिलाड़ी नदीम के न्योता देके फंस गेलन भारत के नीरज चोपड़ा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज से 30 अप्रैल तक राज्य में चल सका है आंधी पानी, बज्जर भी गिर सका है। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।